जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे मोर यूट्यूब चैनल म। त मनोज दीदी ब्लॉग ला आप मन रोज देखे करो संगवारी हो, अउ नया नया मैं तरीका सब्जी बना के लाहूँ संगवारी हो। अउ बतावा संगवारी हो, आज मैं बनात हूँ करेला के भरता, तेला आगे वीडियो में लगात हूँ संगवारी हो, बनाए हूँ तेला, त बने रही वीडियो में, अउ लाइक शेयर सब्सक्राइब करे करा संगवारी हो, मोला मया दुलार देवा, सपोर्ट करा। बाय बाय, लगे हे वीडियो में, आगे देखा। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे मोर यूट्यूब चैनल। मैं आज बनात हव करेला के भरता। त देखा संगवारी हो, उबले बर रख डाले हव कढ़ाई म, और एकर ऊपर म डालबो नमक। संगवारी हो, देखा एमा डाल देथन नमक, त डाल के मिला देथन, फिर ढक देथन 10 मिनट बाद, त देखबो। 10 मिनट बाद देखथन उबले के बाद संगवारी हो, त आगे बने मसाला म लेबो संगवारी हो, जीरा, धनिया, लहसुन और फर धनिया। 10 मिनट बाद देखेन त उबल गे हे संगवारी हो। देखा आगे वीडियो में बने रहा, स्किप मत करिहा संगवारी हो। अच्छा से बनाहा, बढ़िया अच्छा लगथे करेला के सब्जी ह। बने रहो आगे वीडियो में। चला संगवारी हो, अब एला भूंज लेथन। जीरा, धनिया अउ राई ला डाले के बाद रोस्ट कर लेथन। फिर ओकर बाद एला पीसबो सिलपट्टा म। मस्त लगथे सिल म पीसे वाला मसाला ह संगवारी। अब एला अच्छा से भूंज लेबो संगवारी हो, मस्त थोड़ा लाल होते तक मसाला ला, फिर ओला पीसबो। बने रहा वीडियो म एंड तक, स्किप मत करिहा संगवारी हो, फिर बिगड़ जही सब्जी ह। त देखा आगे वीडियो म। भुंजा गे तब एला निकाल लेथन संगवारी हो। निकाले के बाद अब एला पीसे जाबो। त सिल म पीसबो संगवारी हो, हमन मिक्सी म भी पीस सकत ह, आपके इच्छा हे ओहा। चला आगे वीडियो म बने रहा। अब ए स्टेप म करना हे कि करेला ल बीच से चीरा लगाना हे, फिर ओला ओमा अंदर म मसाला भरबो, जो पीस के रखे हवन तेला। बने रहा वीडियो म, देखा आगे। अब डालबो संगवारी हो मिर्ची, 1 और आधा चम्मच डाल सकत हो संगवारी हो, आप मन के स्वाद अनुसार। और एवरेस्ट चिकन मसाला म डाल देथन, थोड़ा सा मसाला ऐड कर लेथन। ओकर बाद डालबो नमक, हल्दी, फिर मिक्स करना हे ओला। हल्दी 1 से 1.5 चम्मच तक डाल सकथन। अपन स्वाद अनुसार हल्दी भी डाल सकत हन देख के अपन। और हे नमक, तेला स्वाद अनुसार, कड़वा रथे करेला त ज़्यादा डाले लगथे। अपन देख ला संगवारी हो अच्छा से और बना के खा। त बने रहो वीडियो म। अब आगे मसाला ल मिक्स करके करेला म भर के मिलथन संगवारी हो। एदे भरा गे हे। अब देखा आगे स्टेप म के कढ़ाई चढ़ा चुके हन। एमा डाल देहन तेल। अब तलबो करेला ला। फिर देखथा आगे वीडियो म, आगे स्टेप ला बने रह, लगे रह वीडियो म। फिर ए मेरन अच्छा से तलात हे संगवारी हो, धीमी धीमी आंच म, गैस म तलत हव कम आंच करके। अच्छा से तल ले हव ओला मस्त, थोड़ा काला होत ले मस्त फिर सेकत हन संगवारी हो। इसे पलट पलट के सेकना हे एला। देखा वीडियो में। करू करेला खाने में सुहाए, तोला देखे बिना रे मोर मयारू। संगवारी हो, अब हमन भूंजबो मसाला ला, त देखा आगे वीडियो में। जो बचे रही मसाला, ओला भूंजना हे और टमाटर डालना हे एक दो ठो। मसाला भुंजा के तब डालबो करेला ला, तले वाले ला। मस्त थोड़ा भूंज लेबो, फिर डालबो पानी एक गिलास। बने रहो वीडियो में संगवारी हो, अंत तक देखियो, तब मस्त बनही सब्जी ह। संगवारी हो, एमा पानी डाले के बाद एला ढक के पका ले।